लूटब माजा गोरी आई बेरी चैत में गे लूटब माजा गोरी आई बेरी चैत में गे गेहूँ काट अभी जान नहर काट जादो जी के खेत में गे गेहूँ काट अभी जान नहर काट जादो जी के खेत में। माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। हेगे जल खैखिए तोरा पानी पिएबो हेगे जल खैखिए तोरा पानी पिएबो लगतौ नहीं गरम तोरा बरफ चीखेबो गे ममला पहले से राखब गोरकी सेट में गे ममला पहले से राखब गोरकी सेट में गे गेहूँ काट अभी जान नहर काट जादव जी के खेत में गे गेहूँ काट अभी जान नहर काट जादव जी के खेत में। हेगे पीपर के गाछ तारी हवा तू गे लगई है हेगे पीपर के गाछ तारी हवा तू गे लगई है हम बजाबै छियौ जल्दी गे आई है कहौ राइटर सन तू पहिला भेट में जे कहो बॉर्डर तोरा पहिला भेट में